नमस्कार संगी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगी हो, आज के वीडियो हमन बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में, जेकर नाम हवय नवा बिहान, जेला कि संगी हो बनात हवय आशीष गंजीर जी ह। तो संगी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, और चैनल में नया हो तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी आप मन ला हमन के चैनल में मिलत रथे। संगी हो, हाल फिलहाल में नवा बिहान मूवी के पोस्टर के विमोचन कर दिए गए हवय, आप मन देख सकत हो वीडियो में। मेन कलाकार के रूप में आप मन ला दिखही आकाश सोनी, इशिका यादव अउ रवि साहू। संगी हो, मूवी के पोस्टर बहुत बढ़िया लगत हवय। मूवी के पोस्टर के विमोचन कुछ दिन पहले हो चुके रिहिसे, लेकिन मैं वीडियो नहीं बनाए रहें, लेकिन फाइनली आज वीडियो बना चुके हवं। ये संगी हो, आप मन ला थिएटर में देखे में मिलही 11 नवंबर 2022 के। संगी हो, नवंबर के महीना में दूसरा हफ्ता में ये मूवी लगने वाला हवय 11 नवंबर के। त संगी हो, पोस्टर तो बहुत बढ़िया लगत हवय। एमा के बात करथन कहानी के बारे में, त संगी हो, नक्सल समस्या वाला रही अउ प्रेम कहानी रही। मतलब के कहानी कुछ ऐसे दिखाए जाही एमा के नक्सल समस्या, मतलब गांव वगैरह में अटैक भी कर सकत हे, कुछ ऐसे प्रकार से। मतलब नवा कहानी यार, एकदम फ्रेश कहानी है। छत्तीसगढ़ में वैसे आप मन जानत हव, लव स्टोरी वाला ही मूवी बनत रथे तेला, लेकिन ये फिल्म में वैसे कुछ नहीं रखे। लव स्टोरी एक साइड में रखे गे हवय, असली कहानी नक्सलवाद के ऊपर रखे गे हवय। तो संगी हो, देखना बहुत बढ़िया रही, जेमा कि मेन कलाकार में आप मन तो जानतेच हवव। एमा के जो इशिका यादव हवय, वो ह बहुत सारा एल्बम में भी काम कर चुके हवय। और बात करथन इहाँ आकाश सोनी जी के, जेला के आप मन पहली भी मूवी में देख चुके होहा, महू कुंवारा तहू कुंवारी में, जेमा के मन कुरैशी के अपोजिट में साइड हीरो रिहिस हवय, मतलब हीरोज के टाइप के रिहिस हवय। तब एमा वो लीड करे आत हवय नवा बिहान। संगी हो, पोस्टर आप मन देख सकत हव, बहुत बढ़िया लगत हवय। अउ ये मूवी के रिलीज डेट के बारे में तो आप मन जानतेच हव, 11 नवंबर के जब ये मूवी रिलीज होही, ओकर बाद आप मन ला बता देना चाहत हूँ कि एकर भी शूटिंग पूरा होने वाला है। अभी शूटिंग पूरा नहीं होय, लेकिन जब भी शूटिंग पूरा होही, तब भी आप मन ला हमन के जानकारी हमन के चैनल में प्राप्त हो जाही। त चैनल सब्सक्राइब जरूर रखे रहिहा, अउ छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी जाने बर हमन के चैनल सब्सक्राइब करके रख ले रहा। अउ कुछ भी नया फिल्म के जानकारी चाहिए होही, त कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे रहा, मैं जरूर कोशिश करिहा कि ओकर ऊपर में वीडियो बनाए के। त ये जानकारी कैसे लगिस, तेला कमेंट बॉक्स में लिख दे रहा। फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अउ नए फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल सब्सक्राइब जरूर करिहा।